नाम सूं पूजीज्या है। और नारायण गुरु महाराज गुजरगोर समाज का गुरु गौतम जी री गादी रे ऊपर बैठपणा और तपस्या करी, गायत्री माता री सिद्धि करी, भूखां को भोजन दिया, कन्याओं को दान दिया, गौ माता की सेवा करी। नारायण गुरु महाराज रो नाम गुजरगोर समाज में अजर और अमर हो गयो। अमरावती मायने नारायण गुरु महाराज भक्ति करी, महाराष्ट्र मायने, नगर बराड़ रे मायने गुजरात में नारायण गुरु महाराज भक्ति करी। पूर्णा नदी रे मायने एक पग बिना होपणा पाणी रे मायने ऊपड़ा 12 महीना तक नारायण गुरु महाराज एक पग बिना खड़ा होपणा पाणी रे मायने 12 ही मास। 12 साल री भक्ति करी, एक पग तिना होपणा। और एक पगड़े माथे खड़ो हुए जिकी की भक्ति होया करे खांडे री धार। एक पग माथे खड़ा होपणा भक्ति करे, बा भक्ति हुए खांडे री धार। दोनों पगां माथे होणो भी बहुत दुर्लभ है महाराज। और दोनों पगां ने छोड़ो, बैठपणी री भक्ति करनी बहुत दोरी। लेकिन एक रजाई म्हारे मूल जी ने मांगीलाल जी ने लार दो भाई। हाँ। ए, पण रजाई नहीं देवा, नहीं तो आगा पाछा हो जाए। रजाई देवड़ा हो जाए, नया आश्रम में बैठा रही। सरोता तो पक्का है, क्यों म्हारे हमें रुग भाई रे कने रेवे, रुगा महाराज रे कने। भजनां तो काई ठा आ रे, कमी की कोनी। पण ए कहे के थावणो जागण नहीं तो हुणने वास्ते कणे कणे मिले। बस जागरण तो घणा ही। तो आ जागरण लागे नी जी, कोई एक आनंद रूपी रो जागरण है। आनंद यानी खुशी रो कोई जागरण होए है। और खुशी रे मायने भगवान कहे है भी जागरण करे नी जण तो एड़ो ही करे नी जण आप राली ओढ़पण और हू जावे, रजाई काठी खांस ले। हाँ, लेकिन मौसम रे अनुसार भगवान री और बालाजी महाराज री आज भंवर महाराज रे ऊपर असीम कृपा हुई है और बालाजी महाराज रो सवामणि रो जागरण राख्यो है। बहुत बहुत साधुवाद है। इतो प्रेम और भाव तन मन हर आदमी ने याद करनो, हर आदमी ने बुलावणो बहुत दुर्लभ है। और जिके मायने हाणे मूल जी लॉकडाउन निकलियोड़ो तुरंत रही है। आज कोई यार मत भगवान की कृपा, अगले दिन कहता हूँ तो महाराज रोड़े तो बुक ओड़ो हूँ, म्हारन तो टेम ही कोनी। मैं क्यों जड़त काम बढ़िया ही है महाराज। तो देखो, भाव बिना भक्ति नहीं, ब्रह बिना बैराग नहीं। भाव बिना भक्ति नहीं और ब्रह बिना बैराग नहीं। बिरह उपड़े नी जणी बैराग उपड़े, खाली बैराग उपड़ जे और बिरह नहीं उपड़े जण बहुत पाछो आ जियो, कहते मरने के लिए हम कौन जाएंगे। तो कहने रो भाव ओ है कि भाव और प्रेम दोनों बणे जद भगवान री और बालाजी महाराज री जोत को हुए, हुक्म बिना जोत को हुए नी। घणा ही क्या जागरण डराणो है, अच्छा जागरण लागे ही है, बालाजी री सवामणी होई ज है। कई ऊभा ही कहते जागरण काई, जागरण तो दिनों के डरा दूं, दिनों के ना दो हगळा धंधे लागे। जागरण अर्थ नहीं लागे भाई, जागरण जागता रहे अपना जिका हाजरी बजावे, बारी भगवान और बालाजी महाराज मनोकामना पूरी करे। तो सगळे तन मनो एक बार नारायण गुरु महाराज की जयकार लगानी है। बोले नारायण गुरु महाराज की, बोलो महर्षि गुरु गौतम जी महाराज की। जय हो, जय हो। के बोले कौन कुर्सी मातला? बोली, बोली। हाँ, बोले बे तो। बोला पूनरासर बाबे की। जय हो, जय हो। बोले हो, मन अठीने है, ध्यान अठीने है, बैठा बठीने कोड़िया की कोनी। एरियो तो जागण ही हुए है। जय हो। तो नारायण गुरु महाराज रो एक भजन है, गुरु महाराज री साल भर रे मायने एक बरसी हुए है। एक जन्मदिन री है, एक गुरु महाराज शरीर छोड़ियो बो दिन है। तो पहलो तो थाने बताई दूं जन्मदिन आलो, घणा भाया ने याद ही कोनी, बरसी हालनो है। अरे मेलो हालनो है, अरे मेलो तो है, बाकी गुरु महाराज रो कोई इतिहास रो थोड़ो बहुत ध्यान भी होनो जरूरी है, क्योंकि बिना आधार कार्ड यानी आईडी बिना बाजार में को ऊपर है नहीं। तो देवता री आईडी जाणनी जरूरी हुए थोड़ी बहुत। नारायण गुरु महाराज सिडा गांव रा मंछाराम जी सुराउत पंचारिया जी करा सब बड़ा बेटा नारायण गुरु महाराज रा। और बियां ते चार भाई होता नारायण गुरु महाराज रा, लेकिन बड़ा बड़ा नारायण गुरु महाराज होता। द्यात रे नानाणो होतो थिरपाल उपाध्याय में। और द्यात रा मायने आज ही नारायण गुरु महाराज री कुटिया है, जठे जन्म होयो वठे जन्म धारण करियो। तो नारायण गुरु महाराज री एक विशेष कृपा हुई कि आज तो हमें गुरु महाराज रा अनेकों प्रकार रा भगत भेळा होण लाग गया, अनेकों तरह रा मेळा भरीजण लाग गया, दुनिया दूर दूर हूँ आवण लाग गई। लेकिन आज हूँ 17 साल पहले, आज 17 साल हो गया मने गुरु महाराज बरसी मांयने हाजिरी लगावते, पूरा कंटिन्यू 17 साल हो गया। बचपन रे मांयने छोटो हो जदी मैं गुरु महाराज रे बरसी जाया करतो, गांव ही शुरुआत करोड़ी होती। तो जिकी टेम रे मांयने गुरु महाराज री बरसी भी झूंपड़े रे कने मनाया करता। और मिंदर तो बहुत लेट होयो। गुरु महाराज धीरे धीरे, धीरे धीरे उजागर होया, बहुत दूर आया। क्यों कि आपांला लोग आज का भी की कम मान्या करता। पहले ब्रह्मचारी रूप रे मांयने भोळा होता तो इयां को मानता नहीं, लोग मसकरिया करता। तो गुरु महाराज रो जन्म है जिको यात्रा रे मांयने होड़ो है। सावण रो महीनो, चांदनी चौदस, रक्षाबंधन रो एक दिन पहले, और शुक्रवार रो दिन, सम्मत 1933, सम्मत 1933, सावण सुदी चौदस शुक्रवार, दियातरा ननिहाल में जठे नारायण लियो अवतार। तो नारायण गुरु महाराज भी एक बहुत सिद्धि पुरुष है, बहुत सिद्धि करी। काफी संतां ने परीक्षा लीनी, लेकिन नारायण गुरु महाराज रो भगवान री असीम कृपा बणियोड़ी रही, क्योंकि साक्षात भगवान रे रूप रे मांयने तो आयोड़ा है। तो कवि लिखे, 1933 में रे सावण सुदी चौदस शुक्रवार। अरे दियातरा ननिहाल में जठे नारायण लियो अवतार। एक नगर सिडा रे मायने, नगरी सिडा रे मायने, अरे मंदिर बणियो जो कोयलियां टहूका करे, उठे मधुरा, उठे मधुरा बोले। मधुरा जी बोले मोर, जिला जोधाण भणीजे। मंछाराम घर आप पधार्या, थारो नारायण नाम कहीजे। 1933 में सावण सुदी चौदस शुक्रवार, दियातरा ननिहाल में जठे नारायण लियो अवतार। नगर सिडा रे मायने मंदिर बणियो इक जोर, कोयलियां टहूका करे उठे मधुरा बोले मोर, मधुरा बोले मोर, जिला जोधाण भणीजे। मंछाराम घर आविया तो ज्यारो नाम नारायण कहीजे। तो नारायण गुरु महाराज जठे जठे भक्ति करी नी बा जागा आज भी पवित्र है और पूजनीय है। ठहरो, ठहरो महाराज, ढाबो, ढाबो, ढाबो महाराज। तो नारायण गुरु महाराज, कई भगत आदि का परीक्षा लीनी गुरु महाराज री, के कोलायत रे मायने गुरु महाराज एक छोटो सो ब्रह्म भोजन रो आयोजन करियो, यज्ञ करियो, कपिल मुनि रे तालाब रे ऊपर। तो बिण टेम रे मायने गुरु महाराज री शक्ति देखण वास्ते जिका बे नगरी रा के कार्यकर्ता लोग होता, जिका गुरु महाराज रे सागे गया और गुरु महाराज ने मतलब आपरी शक्ति चुकावण वास्ते बे जिके ने दो कुर्सी भावती ने बिने चार कुर्सी पुरता, जठे 2 किला लागतो नी बठे 5 किला लगावणो हरू करियो। घी रे होनी जको मतलब पीपा रा पीपा गायब हो गया और फिर भी तोटो आवण लाग गयो। गुरु महाराज दृष्टि लगाई जो कपिल मुनि रो पाणी है नी जिको घी आले बेवण लाग गयो। कपिल मुनि रो पाणी घी आले दई बेवण लाग गयो। अमावस रो दिन होतो, सोमवती अमावस रो दिन हो और गुरु महाराज कपिल मुनि रे तालाब रे ऊपर यज्ञ करियो और किन्या भोजन करायो। बिण टेम रे मायने गुरु महाराज एक पींपा रे मायने जाणे कोई पाणी आला दे, टीणा बेवे नी ज्यां घी री नाळां बेवण लागी। जद मान गया कि वाकई कोई शक्ति है, वाकई शक्ति है। तो सिद्धि प्राप्ति करोड़ी एक श्री नारायण गुरु महाराज जी। आज भी घर रे मायने कोई भी काम पड़े नी, गुजरगोर समाज का पहला पूजनीय गुरु मान लिया, देवता मान लिया, भगवान मान लिया, कुछ भी मान लिया, जिके नाम मानोला, बी नाम थारो काम सिद्ध करेला। बिल जरूर, आ प्रतीक्षा है। गुरु महाराज रे नाम लेपणा, एक सिर्फ तुलसी रो भोग लगा दिया, मिश्री रो भोग लगा दिया, पबा रा 25 है, भले किता ही मन रा जाण्या करे, लेकिन बठे कदी भंडारे में कमी नहीं आवे सज्जनो। एक आपां रे गुजरगोर समाज में विशेष आ बात है। बाकी मानो या ना मानो वो आपकी मर्जी है, लेकिन गुरु महाराज री एक सिद्धि अलग है सज्जनो। गुरु महाराज री माला, गुरु महाराज रे कने जिका बैठे ने बे तिरिया, आप तिरिया और दूसरों ने तारिया। और गुरु महाराज री बरसी मनावे है सीधा गांव रे मायने। अठे गुरु महाराज पो रो महीनो और सम्मत 2011 और चांदनी दूज रे दिन गुरु महाराज शरीर छोड़ियो और जठे आने पीपल उग्योड़ो है नी, अठे गुरु महाराज री समाधि अग्नि रे दाग रे सागे करी। तो जिकी टेम रे मायने केवे है कि ई नाडी री पाल ऊपर गुरु महाराज ने दाग देपणा और पाछा आया तो तीसरे दिन जाया करे आपां रे पाछी पूजा करने वास्ते। बिण टेम रे मायने के वो पीपल है जको एक बिलायत रो होड़ो होतो बठे अग्नि रे मायने। ओ पीपल है नी आने उगोड़ को। और गुरु महाराज शरीर छोड़ियो, सम्मत 2011 रे मायने दाग दीनो, उण जगह पर वो पीपल उग्योड़ो है। हम लोग जावे नखां रे चिटुले घाते, नख घाते के वो छोडो उतार लाओ के करोड़पति हो गया। बाबो के ई चरणार में समाधि रे ऊपर धोक दो, करोड़पति तो ई हो। तो गुरु महाराज रे पीपल रा दर्शन करिया, समाधि रा दर्शन करिया, मन निर्मल होवे। गुजरगोर का पहला तीर्थ है। अगर कोई भक्त आत्मा आवे तो गुरु महाराज मनोकामना पूरी करे। आज भी गुरु महाराज रा दुनिया भर रा पर्चा होड़ा है। एक साइड नागौर जिले में छिले गांव रो चौधरी है, जिको फ्री मायने चाय पावे, पावे नी महाराज? हाची बात है नी? और बे गुरु महाराज ने आज ठेठ माने, आ कोई जरूरी कोनी कि ब्राह्मण ही माने। गुरु महाराज ने अठे बाड़ालो कोटड़ो है, अठे एक नाई है जातरा। गुरु महाराज री बरसी मनावे, महाराज खुद बठे गेवड़ा है। तो कहने रो मतलब वो है कि महाराज रा जठे जठे भगत हा, जठे जठे महाराज रो नाम है, बठे आज भी पबा रा 25 है। इतनी नारायण गुरु महाराज रे मायने शक्ति है, कम नहीं है। अब माननो देवता कर मानो तो त्यार, भगवान कर मानो तो त्यार, गुरु मानो कि गुजरगोर समाज का पहला जो गौतम गादी पर विराजमान होकर गायत्री उपासक की सिद्धि की, आज चार कूट रे मायने अजर और अमर नाम होयो। तो मरुधर री धरती मगरे रे मायने नारायण गुरु महाराज होड़ा है और अगूण रे मायने हरिराम जी महाराज होड़ा है। छह नाथी ब्राह्मण मायने अपर शामिल है भलो। छह नाथी ब्राह्मण, दो ब्राह्मणां रा अवतार होड़ा है, जग रे मायने चार कूट रे मायने अजर और अमर नाम है। नारायण गुरु महाराज 33 रे मायने जलम लेवड़ो है, हरिराम जी महाराज 1959 रे मायने जलम लेवड़ो है। 1959 रे मायने हरिराम जी महाराज रो जन्म होड़ो है, नारायण गुरु महाराज रे बाद रे मायने। और सम्मत 2000 रे मायने हरिराम जी महाराज शरीर छोड़ दियो, नारायण गुरु महाराज 2011 रे मायने शरीर छोड़ दियो। एक ही चीज है और एक ही भगवान रे रूप रे मायने अवतार होड़ा है। बालाजी महाराज रा परम भक्त होता, भगवान रा दर्शन सेंद रूप करिया। बोरावड़ नगर रे मायने बाबा हरिराम जी महाराज ताप्या, जठे आज बा कणी कणी बाबे री एक सफेद मूर्ति आया करे हरिराम जी महाराज री। बा मूर्ति बराड़ नगर री है, बठे भी पूजा होए। तो बाबे रे पर्चा बहुत भारी है। इर वास्ते एक गुजरगोर समाज अपने को पहचानना जरूरी है, अपने को पहचानना जरूरी है। मैं कुण हूँ, मूल जी कुण है, मांगीलाल जी कुण है, मतलब ये अपणायत है। अपणायत नहीं है तो कुछ नहीं है। जो चीज है वो अपणायत है, वो अपणायत है भाई में। भाई से बढ़कर कोई अपणायत नहीं है, भाई से बड़ा कोई सज्जन नहीं है, भाई से बड़ा कोई दुश्मन नहीं। के घर का भेदी लंका ढाए। तो कहने रो मतलब है कि भाई तो भाई होवे भाई, हगली चीज मिल जाओ, बाकी भाई पाछो नहीं मिले। भाई हो तो भरत जैसा, माई हो तो मैणावती जैसा, बेटा हो तो श्रवण जैसा, भक्त हो तो मीराबाई जैसा। और चार खूंट रे मायने गुरु हो तो गोरखनाथ जी जैड़ा, भूप हो तो राजा भरतरी और गोपीचंद जैड़ा, सत्यवादी हो तो राजा मोरध्वज और हरिश्चंद्र जैसा, और दानवीर हो तो राजा कर्ण जैसा। जणा तो कोई बात ही है, नहीं जणा वा बस ठीक है रे वा, किराएदार हां, किरायो भुगतावां। कोई 50 साल रो है, कोई 60 साल रो है, कोई 40-45 में धाको दिखा दे आपरो, टेम पूरो कर जातो रहे। किराएदार हां, हाथ ने कीं कोनी आपां कने, आपां तो हुवणा ही करड़ा होयोड़ा बैठा। 10 शीश और 20 भुजा के धणी थे, वो भी आज संसार में है नहीं, तो अपने को कौन रहने देगा? और बांरी तुलना करां, आपां तो कीं हां ही कोनी, आपां तो लागां दायजे देवड़ा हो जा, चिनचिना हां, बांने देखां तो कीं कोनी। कहां गए बलवान वो तीन बार धरती तोलणिया, ज्यांरी पड़ती धाक नहीं था सामी बोलणिया, निर्भय जो डोलणिया गया है अकेला, दो दिन की है जिंदगी, दो दिन का है मेला। बात रो विचार करने री बात है, जागरण और सत्संग रो वही मतलब है कि कोई चीज है नी जिकी हमज में आवणी जरूरी है। हमज में नी आवे नी जणा स्पीकर वाला लड्डा लड पोंती आवे, पछे मूल जी जैड़ा पग पटके बेवे के किने गया जागरण में, एक ओज को रे गए लड्डी पड़ियोड़ा। तो मेरे कहने का तात्पर्य यह है कि कोई भी भजन, कोई भी जागरण हुए, कोई भी ज्ञान चर्चा हुए, उसको सुनते हैं ना, उसको ही ग्रहण करना कहते हैं। जो सुनते नहीं है, ई कान हुणे, ई कान तन्नाट करती काढ़ दे नी, जिके रे पल्ले को पड़े नी। तो नारायण गुरु महाराज गुर्जरगोत समाज रे मायने गायत्री उपासक सिद्धि पुरुष होया और बांरो नाम आज चार खूंट रे मायने, गुर्जरगोत रे मायने सब प्रथम और बहुत ही महात्म। अपने कुल को पहचानते हैं ना, तो सब बातें होती है। ऊंदरे रे बिल रे मायने कालिंदर भंभक नाग बड़ियोड़ो होवे है और बारे जोगी पुंगी बजावण आलो हागण तान बजाए नी बिल बारे आणो पड़े। इतनी भी भमक रे मायने और इतनी भी बीण रे मायने करामात है। भमक नाग सांप रो है, बीण नाग तंबूरे रो बाजणे रो है। बीण बाजे नी, हागण तान आवे नी, कालिंदर ने बारे आपणो और मिणधारी ने बैठणो ही पड़े, क्योंकि वो वीरो करंट होवे। तो स्वर्गवास हनुमान महाराज जाजड़ा गुड़ा निवासी वो भजन बणावे और गुरु महाराज रे आगे कांई अरदास करे, कांई बातां। इष्ट गुरु दयाल को रे मन में ध्यान लगा। इष्ट गुरु दयाल को रे मन में ध्यान लगा। अष्ट सिद्धि नवनिधि मिले तो मनवांछित फल पा। देवन के गुरुदेव हो रे आप बड़े जगदीश। हाँ। देवन के गुरुदेव हो रे आप बड़े जगदीश। हो बेड़ी भवजल बीच में गुरु तारो विश्व। अरे जय जय बोलो। सगळे ताली बजा बना रहे। गुरु महाराज ने याद करिया भाई। महाराज ने मानो जण तो बहुत जरूरी है, कीर्तन के रूप में ताली बजनी जरूरी है। अरे जय जय बोलो नारायण महाराज री, साचे मन से ध्यान लगावो सरे मनोरथ साध जी। साचे मन से ध्यान लगावो सरे मनोरथ साध जी। जय जय बोलो, बोलो रे, बोलो रे भाई, जय जय बोलो नारायण महाराज। साचे मन से ध्यान लगावो, सरे मनोरथ साध जी, मनोरथ साध जी। जय हो, जियो भाई। हाँ, बड़े प्रेम के साथ। रावत सरताज जी। साचे मन से ध्यान लगावो, सरे मनोरथ काज जी, सरे मनोरथ काज जी। जय जय बोलो, जय जय बोलो, जय जय बोलो नारायण महाराज जी। साचे मन से ध्यान लगावो, सरे मनोरथ काज जी, सरे मनोरथ काज जी। और मंछाराम जी सुरावत पंचारिया सेडा गांव रे मायने। तो मंछाराम जी रे संतान ही कोनी। तो भगवान री भक्ति करिया करता, हे प्रभु, थारे कोई खजाना में कमी तो है कोनी। देवो जठे घणा ई देवो, लठा आलो दोई पोसो कोनी। और नहीं है जठे एक रे ई हाबला पड़े। तो मंछाराम जी री पुकार भगवान दीनबंधु दीनानाथ सुणी। आसोज रो महीनो, चांदणी नम रो दिन, नवरात्रि रो दिन, और बारे खेत रे मायने भगवान साधु रो रूप धारण करवावे और मंछाराम जी ने वरदान दे पणा और मीठे मतीरे रो फल दीन पणा और बठूं बे संत है जिकी आपरी साधु माया है जिकी आलोप कर देवे। तो मंछाराम जी, धर्मपत्नी दलुवंती, दोनों सेडा गांव और आसोज रे महीने खेत सिट्टा चूंटण वास्ते जावे। बाजरी चूंटणे रो टेम होतो, बिण टेम रे मायने भगवान साधु रो रूप धारण कर और नारायण, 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 नारायण रटता भगवान साधु रो रूप धारण मायने मंछाराम जी रे घरे आवे और खेत रे मायने आ पणा और किसी प्रकार रणकोर लगावे, कांई मंछाराम जी और दलुवंती धर्मपत्नी संतां ने जूनी जाली ठंडी छाया बैठाने और कांई देखो संत वो पड़ाले रो मगरे रो मीठो मतीरो किसी प्रकार प्रेम हूं जीमे और कांई बात बणे देखो। अरे मंछाराम जी ने मालिक मिलिया भगवे भेख रे माय जी। मंछाराम जी ने मालिक मिलिया, अरे भगवे भेख रे माय जी। अरे किया दंडोत प्रणाम गुरु ने आसन दिया बिराज जी। किया दंडोत प्रणाम गुरु ने दीन आशीष आज जी। अरे जूनी जाल री ठंडी छाया हो, जूनी जाल री ठंडी छाया, संत ने बैठाय जी। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज जी, सरे मनोरथ काज जी। जय जय बोलो, बोलो रे, बोलो रे भाई, जय जय बोलो नारायण महाराज जी। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज जी, सरे मनोरथ काज जी। तो कहवे, मंछाराम जी ने जिकी टेम रे मायने भगवान साधु रो रूप धारण कर पणा, आसोज रो महीनो, सिक्का तोड़ता धणी बहू दोनूं। झोली मांजोड़ी। अने आजकल आळी बींदणी ने पूछे देखे तो ईंटां वाळी झोली कियां बंधे है? पूछ लिया के नी ठा क्या? हाँ। लेकिन पुराणे जमाने रे मायने बाजरियां होया करती, मगरे री धरती रे मायने मीठा मतीरा होया करता। मगरे रा मतीरा और बाजरी मगरे री, दो चीज बढ़िया लाग्या करती आज भी, और बोली मगरे री मीठी लाग्या करती। तो आसोज रो महीनो, भगवान साधु रो रूप धारण कर परा और नारायण गुरु महाराज एक खेत में आवे, तो नारायण गुरु महाराज और धर्मपत्नी दलवंती जी दोनों संतां रे सामी पग धरे। के नी संत मिलन को चालिए, तज माया अभिमान, ज्यों ज्यों पैर सामी धरे तो त्यों त्यों यज्ञ समान। तो दोनों सामी जावे और साधुआं ने, संतां ने दंडोत प्रणाम कर परा और खेत रे मायने बधापणा ले रहे के महाराज धिन घड़ी धिन भाग, आज थे म्हारे खेत रे मायने आया हो, क्योंकि बे सदा ही मंछाराम जी साधु संतां री सेवा करया करता। बांरो नियम होया करतो, कोई कोई साधु भगवे भेख आळा तो बीने भोजन करा परा और पछे रवाना करता। बी दन संत आज का खेत रे मायने आ जावे, तो मंछाराम जी महाराज मन में विचार करियो रे भाई, हमें आपां कने तो दोपहर होतो तो आपां जीम गया। तो महाराज ने आपां मान मनवार काई करां? तो भक्तों, आसोज रो महीनो, पड़ाले रा मतीरा होता, जूनी जाळां री छाया होती, और धणी बहू दोनों बा सिक्का तोड़ता जकी झोली रो महाराज रे आसन लगा दियो, महाराज विराजमान हो गया। अब क्योंकि मोटियार रे लुगाई लिछमी, मोटियार रे, और मोटियार लुगाई रे लिछमो, लिछमी और लिछमे रो जोड़ो होया करे। लिछमी के पति देव दलवंती जी के आपां रे घरे भगवान आज साधु रूप में आया है, भूखा जाए जण तो आपां रो हदालो नेम खंडत हो जाएगी। तो के भगवान ने केळा और अमरूद और सेवां तो जिमावण वाळा घणा ही मिल जाई, बाकी ओ मारवाड़ रो मीठो मतीरो महाराज ने कोई बिरला ही मिले। तो आछो मतीरो लेर आवे और गुरु महाराज ने मंछाराम जी और धर्मपत्नी दलवंती दोनों प्रेम को मतीरो जिमावे और काई देखो आसन माथे बैठाण पर महाराज री मनवार करे, काई बातां बण जावे देखो। अरे जूनी जाळ री ठंडी छाया, संतां ने बैठाया जी। जूनी जाळ री ठंडी छाया, अरे संतां ने बैठाया जी। मीठा फल मतीरा लाया, संतों ने जिमाया जी। मीठा फल मतीरा लाया, संतों ने जिमाया जी। अरे चार रतन तने देऊं रे बिराण। अरे चार रतन तने देऊं रे बिरामण, करसी अमर नाम जी। साचे मन से ध्यान लगावो, करे मनोरथ काज जी, करे मनोरथ काज जी। जय जय बोलो, बोलो रे, बोलो रे भाई, जय जय बोलो नारायण महाराज जी। साचे मन से ध्यान लगाओ, करे मनोरथ काज जी, करे मनोरथ काज जी। सबसे बड़े का नाम नारायण हो। अरे सबसे बड़े का नाम नारायण, करसी अमर नाम दी। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज दी, सरे मनोरथ काज दी। जय जय बोलो, बोलो रे, बोलो रे भाई, जय जय बोलो नारायण महाराज दी। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज दी। जय जय भोले। अरे जय जय बोलो, जय जय बोलो, जय जय बोलो नारायण महाराज। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ, सरे मनोरथ काज। अरे शरणागत को शरणे राखो, अरे आप बड़ा दातार जी, शरणागत को शरणे, अरे आप बड़ा दातार जी, गाँव कुड़े री मंडली गावे गुरु चरणां के माय जी। अरे गाँव कुड़े री मंडली गावे गुरु चरण के माय जी। दास भगत शरणागत थारे हो। अरे दास भगत शरणागत थारे, नाम है हनुमान रे। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज दी। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज दी, सरे मनोरथ काज दी। जय जय बोलो भाई रे भाई रे भाई, जय जय बोलो नारायण महाराज दी। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज दी। साचे मन से ध्यान लगाओ, सरे मनोरथ काज दी। आज रो जागरण, आज का जागरण एक श्याम श्री बालाजी महाराज के नाम जागरण लाग रियो है सिंधु मोरखाना, सिंधु गांव में, नोखा तहसील में। भंवरलाल जी पंचारिया बांरे घरे आज बालाजी महाराज रो 1.25 मणी रो प्रसाद, माँ कुलदेवी हरसिद्धि माता और बालाजी महाराज रो जागरण। और इतने भक्तों ने बड़े भाव सूं भाईसाणां ने आज आमंत्रित करिया है। और भगवान री और ठाकुर जी महाराज री और बालाजी महाराज री असीम कृपा हुई है। और सगळा कुटुंब परिवार आज बालाजी महाराज नाम री रात जगा रिया है। और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई, गुरु कृपा साउंड, ताराचंद सोनी, सिंधगरो निवासी। और लाइव वीडियो शूटिंग करिया ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। आज वो जागरण लाइव पड़े हो रही है। हाँ, मूर्ति हब्बा बाबा बा, कोई काल देख के बने हाथों हाथ। और सगाई तन मन सूं पधारिया है। ऑर्गन बजा रिया पवन भाई पारीक, नापासर निवासी। ऑटोपैड बजा रिया हमारे भाणू राजेश जाजड़ा। और ढोलक जी बजा रिया है छगन जी जाजड़ा। हाँ। और मांगीलाल जी सेवड़ियाला है, बड़ पधारियोड़ा है। रामन्यास जी, जय हो, सिंधगरो निवासी। रींझां बजा रिया प्रकाश जी उपाध्याय मुंजासर। हाँ। और विशेष कथावाचक लालू महाराज जी पंचारिया, गांव सिंधु, इस जागरण के आयोजक कर्ता और गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, क्योंकि आ मंडली दादे री थी भाई। अमर हो जाए। हाथ उठा अपणा जयकार लगाणी गुरु महाराज। बोलो नारायण गुरु महाराज की, महर्षि गुरु गौतम जी महाराज की, गायत्री माता की, बोलो हरसिद्धि मात की। ऐसी गुरु महाराज री आ लीला होड़ी है। और आज अपर गुजर समाज रो ओ मेळो भरीजे है नी, ओ एक हर आदमी रो एक दूसरे रो परिचय और सागे सत्संग रा भजन है और सागे गुरु महाराज रा दर्शन है। अब देख लो कितनी बड़ी पुण्य चीज है, जिके रे मांयने आपां बैठा बैठा आळस कर दिया करां के हम रहण दे, कनी भाड़ो लागी, कुण जाई, लेकिन अपर समाज रो काम है। 100 रुपया छगनलाल जी पंचारिया हमारी तरफ हूँ आज बालाजी महाराज जागरण में विशेष नारायण गुरु महाराज भजन रे मायने भेंट करिया। भगवान मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलो नारायण गुरु महाराज की जय हो, जय। बहुत बहुत धन्यवाद मांगीलाल जी, मूल जी, क्योंकि शक्ति अनुसार ही भक्ति भाई।